त संगवारी हो, अब फाइनली सबले ज्यादा पूछे जाने वाला प्रश्न हे कि हमर मन के शादी ह लव मैरिज हरे कि अरेंज मैरिज हरे? त हमर शादी ह लव मैरिज हरे ना। हमन ह सब मिला के हमन 14-15 झन रहिथन संगवारी। तुमन के भाई बहिनी होथव, तेला बता। हमन दो भाई अउ दो बहिनी होथन। मैं सबले बड़े हरव संगवारी। अउ गांव में छोटे से दुकान हे अउ यूट्यूब करथन हमन, है ना जी? हाँ। अउ चित्तू घर के काम बुता करथे। हाँ। अउ मैडम हे ना, चित्ररेखा। अगला क्वेश्चन हे संगवारी हो, चित्ररेखा कोन गांव ला हे, मतलब एखर ससुराल गांव कोन से हरे? तो मइके गांव। हैं? मइके गांव, मइके गांव, मइके गांव कोन हरे? तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर आज के वीडियो में। अउ संगवारी हो, आज हमन ह कोई ब्लॉग वीडियो नहीं बनात हन, आज हमन ह शूट करत हन हमर इंट्रोडक्शन वीडियो, यानी हमर परिचय वीडियो। आप मन बहुत ज्यादा क्वेश्चन करत रहे संगवारी, तो आज हमन फाइनली आज आप सब मन के क्वेश्चन के आज जवाब देबो, है ना चित्ररेखा? हाँ। वो हमन लिस्ट बना के रखे हन, कॉपी में लिख के रखे हन। तो चलो संगवारी हो, बिना देरी करते हुए आज के वीडियो ला शुरू करथन। तो चलिए शुरू करते हैं। त संगवारी हो, सबले पहली शुरू करथन, हमर मन के नाम का हे, हमन कोन गांव में रहिथन अउ हमन ह कौन से कास्ट के हरन, त ये बताही। चल, तोर नाम बता। मोर नाम चित्ररेखा यादव हरे संगवारी हो, हमन मझगांव के रहने वाला हरन। संगवारी हो, मोर नाम आसाराम यादव हे अउ एखर नाम चित्ररेखा हे, है ना, बताइस हे। अउ चित्तू सीजी ब्लॉग करके एखरे नाम से शुरू करेन हमन ह चैनल ला। हाँ, संगवारी हो। अउ हमन ह मझगांव में रहिथन संगवारी हो, जिला केसीजी पड़थे हमर मन के, खैरागढ़ छुई के तहन गंडई, है ना चित्तू? हाँ। अउ दूसरा क्वेश्चन रहिस संगवारी हो, हमन ह कौन से कास्ट के हरन? त हमन ह यादव कास्ट के हरन, है ना? यादव मतलब राउत। एखर बाद दूसरा क्वेश्चन हे संगवारी हो, हमर फैमिली के बारे में आप मन बिकट क्वेश्चन करथो। फैमिली के बारे में चित्तू बताही, बता चित्तू। त हमन ज्वाइंट फैमिली में रहिथन संगवारी हो, बड़े माँ, बड़े पापा, बहुत झन रहिथन, सास ससुर सब एक साथ। हमन ह सब मिला के हमन 14-15 झन रहिथन संगवारी। तुमन के भाई बहिनी होथव, तेला बता। हमन दो भाई अउ दो बहिनी होथन, मैं सबले बड़े हरव संगवारी हो। अउ सेम हमन ह दू भाई दू बहिनी होथन। हाँ, यहू मन दू भाई दू बहिनी होथे। लेकिन ये वाला छोटे मंझला हे। मैं ह मंझला हूँ। मोर सबले बड़े बहिनी हरे संगवारी हो। जेकर शादी हो चुके हे। हाँ, ओकर शादी हो चुके हे, दुर्ग में गे हे वहाँ। अच्छा, नेक्स्ट। अगला क्वेश्चन हे संगवारी हो, चित्ररेखा कोन गांव ला हे, मतलब एखर ससुराल गांव कोन से हरे? मइके गांव। अरे, कहना क्या चाहते हो? हैं? मइके गांव, मइके गांव, मइके गांव कोन हरे बता? मोर मइके हरे पेंड्री गोबरा धमधा जगह हे संगवारी हो। मैं उहिंचे ले आए हंव, इहाँ मझगांव ससुराल। अउ अगला क्वेश्चन आ रहिस संगवारी हो कि मैं ह का काम करथों करके, तो चित्तू बताही, बता चित्तू। ए ह मनी ट्रांसफर के काम करथे संगवारी हो, गांव में दुकान। बात तो सही है। लेखन पेंटर के काम करथे, गांव गांव में लिखे जाथे विज्ञापन वगैरह। मैं बता दूं। गलत गलत बता दी। मैं ह पेंटर हूँ संगवारी हो, राइटिंग पेंटर। अउ गांव में छोटे से दुकान हे अउ यूट्यूब करथन हमन, है ना जी? हाँ। अउ चित्तू घर के काम बुता करथे। हाँ। अउ मैडम हे ना, चित्ररेखा। मैडम उडम ने संगवारी हो। भाई के अइसने काम चलथे, गरीबी गुजारी हमर मन के। मैं गरीब हूँ। चलो संगवारी हो, अगला क्वेश्चन के ओर बढ़थन। त संगवारी हो, अगला क्वेश्चन हे, हमर मन के एजुकेशन कहाँ तक होए हे? चित्तू अपन ला बता पहली ते। हाँ। मैं बीए फाइनल करे हंव संगवारी हो, एमए में डाले रहे हंव, लेकिन शादी होए के बाद एक ईयर करे छोड़ दे। अउ मैं कहाँ तक पढ़े तेनो ल बता दे। ये 12वीं तक पढ़े संगवारी हो, मैथ्स से लेके पढ़े रहिसे। फर्स्ट ईयर करत रहिसे, बाद में छोड़ दे। मैं 12वीं तक बस पढ़े संगवारी, ओकर बाद काम बुता म भुला गया मैं। ठीक है। नेक्स्ट। अउ ओखर बाद हे संगवारी हो, हमर मन के कतना साल चलत हे? त तोला कतना साल चलत हे? मोला 23 ईयर। मोला? 24 साल। कहना क्या चाह रहे हैं भाई आप? गलत जवाब। 25 गा। मोला 25 कंप्लीट हे संगी हो, अउ 26 रनिंग में हे, अउ मतलब और 22 कंप्लीट हे। 2023। 2 साल ना? रनिंग में, हाँ। हाँ। आधार कार्ड में गलत हे भाई। अउ मतलब 2 ईयर के, मतलब हमर मन के गैप हे ना जी? हाँ। 2 साल बस के बड़े हरे संगवारी हो अनमोल। अउ हाइट ला पूछत रहे आप मन संगवारी हो, एक झन भाई कमेंट करे रहिसे, त हाइट से बड़े हे का आपसे, ऐसे करके। तो हाइट ले छोटे हे हा, दिखथे भले बड़े टाइप से, है ना? इतने से छोटे हैं इसके। तो अगला सवाल हे संगवारी हो, हमर मन के शादी ह कब होइसे अउ कतेक दिन हो गए हमर मन के शादी होए? तो चल बता। मैं नहीं बताऊंगा। हमर शादी ह होइसे 5 अप्रैल 2022 में। 1 ईयर कंप्लीट हो गए संगवारी हो, 2-3 महीना एक्स्ट्रा हो गए। अउ हो गए। कतेक दिन हो गए? 1 साल, अप्रैल, मई, जून, 2 महीना, 1 साल अउ 2 महीना हो गए संगवारी हो हमर शादी। तो सुन रहे संगवारी हो, हमर शादी ला अतका दिन हो चुके हे। संगवारी हो, कई झन भाई मन हा कमेंट करथे कि आपसे कांटेक्ट कैसे करन, इसे के। त हमन तो अपन एड्रेस ला बता देन संगवारी हो, आज फाइनली हमन रिवील कर दे हन, है ना, गंडई के पास मझगांव हे। संगवारी हो, 6 किलोमीटर आगे है ना जी। गंडई के पास मझगांव हे, तो हमन वहीं रहथन। आप मन ऐसे कांटेक्ट कर लो भाई, ठीक है। तो चलिए शुरू करते हैं। त संगवारी हो, अब फाइनली सबले ज्यादा पूछे जाने वाला प्रश्न हे कि हमर मन के शादी ह लव मैरिज हरे कि अरेंज मैरिज हरे? त हमर शादी ह लव मैरिज हरे ना जी? लव मैरिज नो संगवारी हो, अरेंज मैरिज हरे। कहना क्या चाह रहे हैं भैया आप? संगवारी हो, सीरियसली बतात हन हमन ह, मतलब सच हे, हमर सगाई, सॉरी, शादी ह अरेंज मैरिज हरे, है ना जी? संगवारी हो, हाँ। अउ सब ला ऐसे काबर लगथे चित्रेखा? कि हमर शादी लव मैरिज हे करके? तय बता ना। संगवारी हो, आप सब ला ऐसे लगत होही हमर मन के केमिस्ट्री देख के कि लव मैरिज हरे करके, लेकिन हमर मन के शादी अरेंज मैरिज ही हरे, लव मैरिज नो हरे। भले हमन ह कई बार काहे टाइटल में लिख देथन लव मैरिज इसे करके, लेकिन अरेंज मैरिज ही हरे संगवारी हो। त आशा करथन संगवारी हो, आप मन ला ये लव मैरिज अरेंज मैरिज वाले आप मन के क्वेश्चन के, आप मन के दिमाग में चलत रहिस, वो हल हो गिस होही, है ना? मजा आया। हमर शादी ह अरेंज मैरिज हरे, लेकिन लव मैरिज टाइप सब ला काबर लगथे चित्रेखा? एखर जवाब तय बता। बता ना। ताकि हमन एक दूसरे के बहुत क्लोज रहिथन। फ्रेंडशिप टाइप से रहिथन संगवारी। हाँ संगवारी, हमन बहुत फ्रेंडली रहिथन हमन, हाँ, बहुत ही ज्यादा। अउ मैं आशा करथन संगवारी हो, अपनो मन भी सब, हाँ, फ्रेंडली रहे करो हस्बैंड वाइफ। तभी आगे की जिंदगी भी अच्छा से चल सकी संगवारी हो। बिल्कुल सही है। चल मोर साथ साथ बोलबे। चालू हो गया पागल, मत स्टोरेज भर दी पूरा। ये तो कौन लगा था? जय जोहार से बोलबे। हो गया? हो गया? ले ते शुरू कर।